यक्व भूमिकाय् मवने, झी मुख्य विषयलय् प्रवेश यायेमाःगु, अले मुख्य मुख्य विषयलय् खँ ल्हायेमाःगु, अले ठोस निष्कर्ष वयेमाःगु जूगु कारणं यक्व भूमिकाय् मवंसे प्रस्तुति यायेगु प्रयास याये। दकलय् न्हापां थ्व ज्याझ्वलय् सभापतित्व ग्रहण यानाच्वनादीम्ह केन्द्रीय मानन्धर संघया थौंया थ्व ज्याझ्वःया सभानायःनिसें पाहांपिं सकलेंसित जिगु ज्वजलपा। खय्त ला थ्व कार्यपत्र छिगु ल्हातय् थ्यंगु जुइ, थ्यने धुंकूगु नं जुइ थ्व। जिगुलिं स्यूम्हपति सःम्हपति ला मखु। थन न्हाचः नं प्रश्न याये धुंकल कि थन विज्ञत मनूत यक्व दु थन। उकिया बावजुदय् नं जिं थ्व हरकत धायेमाली, थ्व छगू कार्यपत्र दय्केगु हरकत याये धुन। थुकिया मूल उद्देश्य धइगु झी मानन्धरतय् पुर्ख्यौली व्यवसाय तुचिकं उत्पादन यायेगु, बजारीकरण यायेगु निसें कयाः हरेक हरेक चिज थौंकन्हय् संकटय् लाःगु जक मखु, करिब करिब लोप जुइगु अवस्थाय् थ्यने धुंकल। थ्व कार्यपत्रय् न्यूछगू प्रयास यानागु खः। खय्त ला थुके चाहिँ मानन्धरतय् छाय् मानन्धर धाःगुपति लजिक निसें कयाः थुके ला चाहिँ तर्क जक खः। अले तथ्य नं गुलि दु। अले झीगुपति थ्व पुर्ख्यौली पेसा अथवा व्यवसाय छाय् खः धइगु स्वाकेगु निसें कयाः झीगु हे चाहिँ पुर्ख्यौली व्यवसाय गु ढंगं खः धइगु प्रमाणित यायेगुपति नं प्रयास यानागु दु थ्व कार्यपत्रय्। गथे कि सातौं शताब्दी चिनियाँ यात्री गुम्हय्सिनं लुम्बिनीया विषयलय् विस्तृत रूपं वय्कलं वर्णन यानादीगु खः। वय्कलं व अवस्थाय् नेपाःया विषयलय् वर्णन याःगु निसें कयाः वर्ण व्यवस्थाय् जयस्थिति मल्लनिसें व चार वर्ण व्यवस्थाय् झीत जिम्मेवारी ब्यूगु निसें कयाः यक्व यक्व विषयत थुके चाहिँ सारांशय् प्रस्तुत यायेत्यनागु खः। थुलि प्रस्तुत यायेत अथवा चाहिँ थुलि तयार यायेगु लागि जिं नां कायेमाः, वय्कःपिंके सहयोग कयाः जक जिं थुलि फुगु खः। दकलय् न्हापां ला कार्यपत्र च्वयेथाय्, अले दय्केथाय्, तयार यायेथाय् मुख्य स्रोत व्यक्तिया रूपय् प्राध्यापक डाक्टर त्रिरत्न मानन्धर खः। वय्कः थन उपस्थित जुयाच्वनादीगु दु। थौं वय्कः छम्ह वक्ताया रूपं नं सहभागी जुयाच्वंगु खः। वय्कलं ऐतिहासिक पृष्ठभूमि अझ नं तइतिनि थौंया थ्व ज्याझ्वलय्। अनंलि जिं खनाच्वनागु विष्णुबहादुर मानन्धर ख्वपंपाखें सहभागी जुयाच्वंम्ह, वय्कः ख्वपयाम्हपति भाजु, अले पूर्व वडाध्यक्ष नं खः। वय्कःके नं जिं सल्लाहबल्लाह कयागु खः थ्व तयार यायेथाय् सवालय्। थ्व तयार यायेगुपति विषय आः जक मखु, थौं स्वयां 15 वर्ष न्ह्यः हे छगू च्वसु च्वयागु, व च्वसुया आधारय् थौं कार्यपत्र तयार यानागु खः। अले थन अझ मेम्हपति मुख्यम्ह धइगु जितबहादुर मानन्धर व प्रेम साय्मि खः। अले मेपिनिगु नां ला थन दयेधुन, किरण मानन्धर जुल, वय्कः व्यवसायी खः। जिं स्वयेबलय् 15 वर्ष न्ह्यः थें च्वं चसानय् वयाः रिपोर्टिङ याः वयागु अबलय्। अले सहदेव मानन्धर, वय्कः थिमि हे च्वंम्ह भाजु जुयादी, न्हुछेमान जि थः हे अबु जुल। अले भक्तलाल नं थिमि च्वंम्ह हे खः। वय्कःपिं एन्टरप्रेनर्सत खः। वय्कःपिनिगु सहयोगं थ्व तयार याये फुगु खः। आः तक ला अझ नं कंक्रिट ला मखु, न्हाचः उपसभापति व सचिव भाजुपिन्सं धाये धुंकल। थौंया थ्व अभिलेखीकरण गोष्ठी प्रारम्भिक खः। कम्ति नं झीसं तुचिकं संकटय् लाःगु, लोप जुइत्यंगुपति अवस्थायात कयाः झीके आः तक अन्योपति छुं हे न गोष्ठी जुल अथवा न छुं दस्तावेज हे तयार जुल अथवा छुं योजना हे दय्कल, अन्योपति संस्थागत रूपं जुयाच्वंगु कमी जूगु कारणं नं केन्द्रीय मानन्धर संघं थ्व महसुस यानाः झी समुदाययापिं कम्ति नं झीगुपति व्यवसाय थुइत संरक्षण याये फइगु खःसा, थ्व ला घरेलु उद्योग खः। अझ घरेलु उद्योग स्वयाः नं पूर्ण रूपं व्यावसायिक याये फत धाःसा झीगु हे समुदायया आर्थिक अवस्था बांलाइगु खः धइगु हे उद्देश्यं प्रेरित जुयाः थ्व झीसं थौं कार्यक्रम यानाच्वनागु खः। थुके प्रारम्भिक जूगु कारणं अझ मेमेगुपति गोष्ठी नं आवश्यकता जुइतिनि। व ल्याखं थौंया गोष्ठीया मुख्य उद्देश्य धइगु नं कार्यपत्र प्रस्तुत याये धुंकाः फरक फरक विषयलय् मनूतय्सं थःथःगु विचारत तइ। व विचार तःगुइत थौं भादगाउँ टेलिभिजनं भिडियो आर्काइभ दय्‌काच्वंगु दु। वय्‌कःपिन्सं प्रसारण याइ टेलिभिजन मार्फत। सुनां छुं नवात धाःगु पति विषय, विशेषतः वक्ताया रूपं सहभागी जूपिन्सं नवाःगु विषयत कयाः क्लिप्सत तयार यानाः व छिं टेलिभिजन, युट्युब, फेसबुक मार्फतं स्वयादी फइ। उलि जक मखु, थौंया थ्व ज्याझ्वलय् नवाइपिन्सं नवाःगु पति विषयत कयाः एन्टरप्रेनर, विशेष यानाः एन्टरप्रेनरतय्‌सं नवाःगु पति विषय कयाः ऱ्यापोर्टर यायेगु पति ज्या नं जुयाच्वंगु दु, ऱ्यापोर्टिङ यायेगु पति ज्या नं जुयाच्वंगु दु। केन्द्रीय मानन्धर संघया ल्याय्म्ह पुचःया दुजः उमेश मानन्धरं यानाच्वंगु दु। छिपिन्सं नवाःगु पति विषय थौं डकुमेन्टेसन जुइ। अले व डकुमेन्टेसनयात कम्पाइल याये धुंकाः झीसं आधिकारिक रूपं छगू दस्तावेज तयार यायेगु जुइ, व केन्द्रीय मानन्धर संघय् सुरक्षित जुइ। अले गन आवश्यकता जुइ, व प्रस्तुत यायेगु लागि, पेश यायेगु लागि, अले फर्दर योजना दय्‌केगु लागि नं थुके चाहिँ छगू इलोहं साबित जुइ धइगु पति मुख्य उद्देश्य खः थौंया थ्व ज्याझ्वःया। आः थन साय्‌मि धायेबलय् ला झीसं अझ झी साय्‌मितय् हे दथुइ उलि खँ ल्हानाच्वनेमाःगु पति विषय चाहिँ मखु थें च्वं। तर अय्‌सां नं साय्‌मि मानन्धर थाय् धालंनिसें कयाः झीगु पति सांस्कृतिक पक्षनिसें कयाः दक्व दक्व उल्लेख यायेमाःगु जूगु कारणं जिं थन पहिलो विषयलय् थन उल्लेख यानागु खः। गथे कि मानन्धर समुदाय धइगु थ्व नेपालया आदिवासी खः, इन्डिजिनस पिपल। उकित खः धइगु पति विषय यक्व यक्व चिजं प्रुफ याःगु पति झीके तथ्यत नं दु। व तथ्यया विषय ला अझ प्राध्यापक डाक्टर त्रिरत्न मानन्धर वय्‌कलं अझ प्रष्ट याइ जुइ। वय्‌कःयाके यक्व चाहिँ न्यनेकने याये धुंकाः तयार जूगु कारणं थ्व विषयत चाहिँ अझ वइतिनि जुइ। आः थुके छगू ला सांस्कृतिक पक्ष नाप स्वाः, ऐतिहासिक झीके दस्तावेजत यक्व दु। तर उकिया बावजुद नं झी थुके हजारौं हजार संख्याय् देशभरि विभिन्न थासय् सघन रूपं बसोबास यानाच्वंपिं खःसां नं गुलिं गुलिं अवस्थाय् मनूतय्‌सं झी साय्‌मि खः धइगु गर्व याये मफयाः मनूतय्‌सं गुलिसिनं प्रधान धइगु पति थर दय्‌कल, गुलिसिनं श्रेष्ठ धइगु पति नां थरतय् परिवर्तन यात, व झीगु विडम्बना नं खः। अय्‌जूगु कारणं नं मानन्धर अथवा साय्‌मि छु खः धइगु विषय थुइके धुंकाः थुके गर्व याये फत धाल धाःसा झीसं झी मानन्धर जुइगु गर्व नं याये फइ। अले झीसं राष्ट्रया गहनाया रूपय् सांस्कृतिक पक्ष, झीसं ऐतिहासिक पृष्ठभूमि, अले अर्थव्यवस्थानिसें कयाः हरेक हरेक चिजय् योगदान यानाच्वंगु दु धायेबलय् नं झीसं गर्व ताइगु पति खः। अय्‌जूगुलिं थ्व मानन्धरया पति विषय थ्व प्याराग्राफय् उल्लेख यानागु खःसां नं मानन्धर संघ आफैं नं थ्वयागु पति यक्व यक्व गतिविधित यानाच्वंगु दु। म्हिगः तिनि नं झीसं झी मानन्धर धइगु बुद्ध धर्म नाप सम्बन्धित मनू खः धइगु पति सन्देश बीगु लागि बुद्ध जयन्ती याना। अन्य अन्य कार्यक्रमत यक्व यानाच्वंगु दु। थ्व मानन्धर धायेबलय् मानन्धर नां जक मानन्धर जुल, मानन्धर आदिवासी धाइ। आदिवासीत चाहिँ प्रुफ याइगु पति विषयत छु ले धइगु पति विषयत चाहिँ झीसं उल्लेख यायेमाःगु खः। अय्‌जूगु कारणं थ्व उल्लेख यानागु खः। आः ऐतिहासिक पृष्ठभूमिया पति विषयलय् वने। ऐतिहासिक पृष्ठभूमिया विषय थन जिं बद्री सरयात खनाच्वना, वय्‌कलं ला मानन्धरया चिनारीया किताब च्वये धुंकूगु खः। वय्‌कःया न्ह्यःने जिं धायेबलय् ला अझ थ्व फिक्का फिक्का थें नं जुइ। अझ थ्व सिबें न्ह्यः जितबहादुर मानन्धरं ला अझ दुग्यंक च्वयादी धुंकल। आः खय्‌त ला थुके ज्ञानकाई मार्सापया नं खँ वयेमाः, छाय्‌धाःसा वय्‌कलं नं यक्व च्वयातःगु पति दु मानन्धरतय्‌गु पति विषयलय्। तर जिं वय्‌कः नाप छलफल याये मलाःगु, मखंगु जूगु कारणं जिं वय्‌कःया थन नां उल्लेख मयानागु जक खः। तर वय्‌कःयात नं झीसं थौं स्मरण यायेमाः। झीगु पति समुदाय विषय जुइबलय् वय्‌कः बनेपा वांख्यः त्वाःयाम्ह छम्ह ज्ञानकाई खिं मानन्धर झीसं स्मरण यानाच्वना थ्व हे ज्याझ्वः मार्फत। आः थन दकलय् न्हापां मान्धुर मानन्धर खँग्वः उल्लेख जूगु नेपाल संवत् 337 अभिलेख प्राप्त जू धइथें झीसं थुइकागु खः। गथे कि थौं झीसं 1145 य् कार्यक्रम यानाच्वनाबलय् नेपाल संवत् 357 हे मानन्धरतय्‌गु पति अभिलेखत थन लुयावःगु पति खनेदत। उके हे व अवस्थाय् मान्धुर धाःगु पति उल्लेख जुयाच्वंगु ऐतिहासिक दस्तावेज झीगु न्ह्यःने दत। उके नं झी थन न्हापांनिसें हे थन च्वंपिं खः धइगु प्रुफ याःगु पति आधारत तयार जुइ, गथे कि थ्व आदिवासी खः धइगु पति विषयलय्। अले मेमेगु पति विषय नेपाल संवत् 485 नं ताडपत्रय् मान्धुर धाःगु पति उल्लेख जुयाच्वंगु खनेदत। गु मेगु पति दसि खः, झी थन आदिवासी खः, झी थन न्हापांनिसें हे थ्व थासय् च्वनावःपिं खः, नेपाः गालय् च्वनावःपिं, नेपाल मण्डलय् च्वनावःपिं धइगुपति उके नं प्रुफ याइ जि। अले मेमेगुपति आः तक लुयावःगुपति अप्वः अप्वः धइथें अभिलेखत चाहिँ काभ्रे जिल्लाय् लुयावःगुपति थन खनेदु। छाय्धाःसा ह्वेनसाङ गुम्ह चाहिँ 7औं शताब्दी नेपाल भ्रमण यात। वय्कलं नं सांगाय् हे अभिलेख तयातःगु दु धइगुपति थन डाक्टर साहबं दाबी यानादीगु दु। तर जि उबलय् सांगाय् निकः तक वनाः नं जि व आः तक व अभिलेख चाहिँ लुइके मफुनि। प्रयास जारी हे तिनि, व निकः तक वने धुन। तर अय्सां नं व ह्वेनसाङं तयातःगुपति नेपाः वर्णन याःगुपति विषय सांगाय् व काभ्रे जिल्लायागुपति सांगाय् व अभिलेखत लुया मवःनि। अय्सां नं व नाप नापं गथे चाहिँ 720 या ताडपत्रय्, अले चाहिँ 485 या ताडपत्रय् थथे थथे अप्वः धइथें भ्वंतय् लुयावःगुपति खनेदु, बनेपाय् लुयावःगु खनेदु। अय्जूगु कारणं अझ बनेपाय् अझै पुलांगुपति बस्ती खः ला धइगुपति प्रमाणत थुकिं प्रुफ याइ थें च्वं जिं स्वयेबलय्। छाय्धाःसा झीसं इतिहासया विषयत खँ ल्हायेबलय् निगू तर्कत, निगू विषयत स्वाइ। पहिलो धइगु तर्क खः। तर्क जुतले खःथे खःथे नं जुइफु, मखुथे मखुथे नं जुइफु, उके अनुसन्धान नं याये मालेफु, अभिलेखत मालेगुपति नं ज्यात ल्यं दयाच्वनी। तर जब तथ्य लुया वइ, अले प्रुफ जुइ, पुष्टि याइ। अय्जूगुलिं दकलय् न्हापां ला तर्क याये माःगु थें च्वं। तर्क याये धुंकाः तर्क मिले जूकथं, तर्क संगत जूकथं, अले झीसं तथ्य मालेबलय् व तथ्यं पुष्टि याइ जूगु कारणं आः तथ्य नं थन उल्लेख यानागु दु, तर्क नं निगू थन प्रस्तुत यानागु दु। ऐतिहासिक विषयवस्तुलय् थन उल्लेख यानागु हे दु। अले मेगुपति हिस्ट्री अफ नेपाल, गुम्ह चाहिँ डेनियल राइटं च्वःगु खः। वय्कलं च्वःगुपति हिस्ट्री अफ नेपालय् मानधुरा धाःगुपति नं उल्लेख जुयाच्वंगु जुल। धायेबलय् झीसं थौंकन्हय् मानन्धर धयाच्वंगुपति विषय मानधुर धाःगुपति नं खनेदत। मानधरी धाःगुपति विषय नं चाहिँ विभिन्न अभिलेखय् उल्लेख जूगुपति खनेदत। धायेबलय् ला गुलिसियागुपति भ्रम थन जिं छु खनाच्वना धाल धाःसा, साय्मि धाःगुपति झी नेवाः शब्द, मानन्धर धाःगुपति खँय् शब्द खः ला धइगुपति मनूतय्गुपति व गलत भ्रम जिं थन अप्वः मनूतय्के खना। तर व भ्रमयात अगेन्स्टय् लजिक बियुपति आधारत ला थन खनेदत नि। धायेबलय् न्हापा न्हापा हे मानधुर धाउ जुयाच्वन नि, मानन्धर धाउ जुयाच्वन, मानधरी धाउ जुयाच्वन नि। धायेबलय् न्हापा साय्मि धाउ, लिपा वयाः मानन्धर धाउ चाहिँ मखु जुयाच्वन धइपति थ्व अभिलेखं पुष्टि याः थें च्वं जिं स्वयेबलय्। गथे पुंतय्त चित्रकार धाइ, छिपातय्त रञ्जितकार धाइ, ज्यापुतय्त महर्जन व डंगोल धाइ। झीउ उरायतय्त चाहिँ, उरायतय्गुपति नं च्यागू गुंगू थरी दु, कंसाकार, सिन्दुराकार, विभिन्न दु, बनिया धाये थें। आखिरय् मानधर, मानन्धर, मानधुरी, अले साय्मि, सालमि, सःमि, सामि, थ्व न्ह्यःने पुलांगुपति थें च्वं। आःतक लुयावःगु अभिलेखत स्वयेबलय् व नं जिं थन उल्लेख यानागु दु। थ्व मानन्धरतय्गु ऐतिहासिक विषयवस्तुया विषयलय् उल्लेख यानागुपति विषय थ्व जुल। अनंलि झी नेपाल भाषाया माध्यम भाषा आःतक नं तयार मजूनि। भाषा जुल, तर भाषिकायागुपति विषय अझ नं अध्ययन मयानि। नेपाली भाषाय् चाहिँ दय्कल, तर नेपाल भाषाय् अझ नं यायेमाःगुपति आवश्यकता दनि। अय्जूगु कारणं येँ च्वंपिन्सं चिकं दय्केगु थाय् कारखानायात साः धयाच्वंगु अवस्थाय् ख्वपंनिसें बनेपा अले पूर्वय् वनीबलय् आकार छगू लिकानाः सः धायेगु चलन दु। साःयात सः, आकार मरु, व भाषिका खः। अझ सम्भवतः दोलखाय् थ्यनीबलय् ला अझ छु मेगुपति शब्द हे दइ जुइ। दोलखायागुपति ला जिके अझ जानकारी मरु जूगु कारणं थुके उल्लेख मयाये धुन। अय्जूगुलिं नेपाल भाषायागुपति विषय नेपाली गय् छगू मानक दय्काः नेपालभरि हे छगू हे किसिमयागुपति भाषा जुन लागू यात, नेपाल भाषाय् नं चाहिँ थज्याःगु हे छगू माध्यम भाषा दय्के फत धाल धाःसा थ्व विषयया अलमल चाहिँ अझ नं ज्यनी थें च्वं। छगू माध्यम भाषा, अले भाषिकाया विषय थःथः थासय् ला ख्वपय् ख्वपय् मनू खँ ल्हायेबलय् ख्वपय्या भाषां हे लबजं खँ ल्हाःसां जिल। थिमि थिमि खँ ल्हायेबलय् थिमि, किपुली किपुली छुट्टै, दोलखाय् छुट्टै। तर येँ च्वंगु भाय्‌यात छगू माध्यम भाषा नेपाल भाषाय् दय्कल धाल धाःसा, मानक थें दय्कल धाल धाःसा थ्व समस्या नं जिं स्वयेबलय् मवइ थें च्वं। अय्जूगुलिं मनूत अलमल दु। साः धाउ व सः धाउलिइ अलमल दु। आखिरय् छगू हे खः। थुके उल्लेख यायेमाःगु जू। अय्जूगुलिं सःमि धाउ नं वल थन, सामि धाउ नं वल। अले सः अथवा सालय् विसर्ग लिफुति दु। लिफिति दुगु आधारं उके दुने छगू आखः लुप्त जुयाच्वंगु दु धइगुपति आधारं उके नेपाल भाषायुपति छगू व्याकरणयु छगू नियम हे खः व। गन लिफुति दइ, अन छगू आखः, छगः आखः लुप्त जुयाच्वंगु धइगुपति अर्थ खः। अय्‌जूगुलिं सा धाःगु थासय् ल लुप्त जुयाच्वंगु खत धाल धाःसा सालमि धाःगुपति मिले जुल। लजिकली सालय् च्वनीपिं मनू, सालय् ज्या याइपिं मनू, सालय् पुर्ख्यौली व्यवसाय तुचिकं उत्पादन यानाच्वंपिं सामि अथवा सःमि, सलमि धाःसां जिल, सालमि धाःसां नं जिल। अथवा य धाःगुपति चाहिँ त्वःफिल धाल धाःसा सायमि धाःसां नं जिल। व व्याकरणीय हिसाबं लजिक तये जिल, व छगू तर्क जक खः, थ्व तथ्य मखुनि। तथ्य ला अभिलेखत लुयावल कि पलं पलं विषयवस्तुं प्रुफ यायेगु वनी जुइ। गुलि चाहिँ वंशावली उल्लेख याइ जुइ, गुलि चाहिँ ताडपत्रय् उल्लेख याइ जुइ, गुलि गुलि विभिन्न पुलां पुलां अभिलेख धायेबलय् किताबतय्‌सं चाहिँ अभिलेख पुष्टि याइ जुइ। व बुलुं बुलुं यायेगु वनी धइथें नं जिं थन ताय्‌काच्वना। आः थन सामिपाखें, सःमिपाखें सायमि जूपति लजिक छगू, अले मानन्धर, मान्धुर, मान्धरीपाखें मानन्धर जूयुपति निगू थन लजिक जिं थ्व कार्यपत्रय् जिं उल्लेख यानागु खः। थुकियात अन्यथा कयादी मते, थ्व तर्क जक खः, तथ्य चाहिँ मखुनि। थ्व सुरुयु प्रारम्भिक अवस्थाय् जूगु कारणं धइथें खः। आः सामी धयुपति अर्थ ख्वप व काभ्रे जिल्लायु छगू सीमावर्ती क्षेत्र सांगा धाःगुपति थाय् दु। व सांगा धाःगु थासय् मानन्धरतयु अझ नं सघन बसोबास दनि। आः नं झीसं काभ्रे जिल्लायु न्हय्‌गांयु विषय सन्दर्भ स्वात धाल धाःसा दकलय् अप्वः ला बनेपाय् खः मानन्धरतयु संख्या। येँ गय् 700 सायमि धायेगु खः, बनेपाय् 300 सायमि धायेगु चलन दु। उकेयु हे न्हय्‌गां धायेबलय् ला अझ 300 स्वयाः नं अझ थप थप जुयावनी नि, सघन बसोबासयुपति ल्याः खः। सांगाय् नं मानन्धरतयु सघन बसोबास जूगु कारणं सांगाय् च्वंपिं मनूत मि धयुपति निगू अर्थ लगे जुइ नेपाल भाषाय्। छगू मालिक धयु अर्थ खः, अले मेगुपति छगू धयु बासिन्दा धयु अर्थ नं खः। गथे तोखाय् च्वंम्ह मनूत तोखामि धाइ, येँ च्वंम्ह मनूत येँमि धाइ, अथें तुं सांगाय् च्वंम्ह मनूत सांगामि धाइ। साधारण बुझाइ खः। अय्‌जूगुलिं सांगाय् मानन्धरत दु, सांगामि जुजुं सायमि जू खः ला, ज्यलावं खः ला, अपभ्रंश जू खः ला धयु थ्व नं छगू तर्क जक खः, तथ्य लुया मवःनि। अथवा तुचिकं दय्‌केगु थाय्, चिकं ला यक्व किसिमं दय्‌केगु दु, तुलि उलिके मध्यय् दकलय् अप्वः चिकं मानन्धरतय्‌सं याइगु धयु तुचिकं खः। तुचिकं दय्‌केगुपति थाय्, कारखाना, पोल शब्द न्ह्यागु धाःसां नं झीगुपति नेवाः मौलिक शब्द ला सा हे खः नि। अय्‌जूगुलिं साया मालिक जूगुलिं सामि जू खः। सामिखय् दथुइ विसर्ग दउ कारणं सालमि जू खः ला, सायमि जू खः ला धयु थ्व नं छगू तर्क खः। न्हापा न्हापा विषयलय् झीसं उल्लेख यायेगु खःसा दैसा त्वःलेम्ह, येँ च्वंम्ह छम्ह दैसा त्वःलेम्ह जंगबहादुरया पालय् अर्थमन्त्री जूम्ह छम्ह धर्मनारायण सालमि, वय्‌कःयात सालमि धाःगु जुयाच्वन। उबलय् मानन्धर मधाः। धायेबलय् ला सामि लं हे सालमि जू खः ला धयुपति लजिक चाहिँ अन ठ्याक्क चाहिँ क्लिक जू थें च्वं। छिं थ्व पुरुषोत्तम शमशेर जंगबहादुर राणा, वय्‌कलं श्री तीनहरूको इतिहास, श्री तीनहरूको इतिवृत्तान्त धाःगुपति किताबय् नं उल्लेख याःगु दु थ्व विषय, धर्मनारायण सालमिया विषयलय्। धायेबलय् न्हापा ला सालमि धाःगु जुयाच्वन, सामिपाखें हे सालमि जू खः ला? सामि, सालमि धाःगुपति आखिरय् छगू हे खः अर्थ। छगू लजिक थ्व, मानन्धर अथवा सायमि जूयुपति। अले मानन्धर धाःगुपति विषय, छाय्‌धाःसा भ्वंतय्, विशेष यानाः भ्वंतय् अप्वः धइथें अभिलेखत मान्धुरी, मान्धरी, मान्धुर, अन्यं अन्यंपति शब्दत अप्वः लुयावःगु जूगु कारणं झी मानन्धरतय्‌सं गन गन काश्यप गोत्र प्रयोग यानाच्वंगु खनेदु। गुलि गुलि मनूतय्‌सं मान गोत्र नं तयाच्वंगु खनेदु। व मान गोत्रयुपति हे घर धुरी, मान्धुरी खः ला नं? थ्व प्रश्न का थ्व। थ्व उत्तर चाहिँ मखुनि, उत्तर माले मानि। छाय्‌धाःसा अभिलेखत लुयावल कि उके पुष्टि याइ जुइ। आःयु लागि प्रश्न, थ्व चाहिँ तर्क। अले धर धाःगु, धारी, धारण याइपिं मनूतय्‌त धर धाःगु खः। गथे कि मानधर, मान गोत्रयापिं धारण याइपिं मनूत जूगु कारणं मानधर जू खः ला? थ्व नं प्रश्न खः। छाय्‌धाःसा दकलय् न्हापां ला प्रश्न हे याये माली जुइ। प्रश्न याये धुंकाः उत्तर माली, अले उत्तर लुयावल कि अले तथ्य पिहां वइगु खः। अय्‌जूगु कारणं जिं थन आःयु लागि जिगु थःगु स्वविवेकं जक उल्लेख यानागु खः। थ्व गुलि गुलि अवस्थाय् कार्यपत्रय् याये ज्यू खः ला मखु ला, आः थन विज्ञपिन्सं अझ टिप्पणी याइगु क्रमय् धाइ हे जुइ सायद। अले छगूपति छगू थ्व मान गोत्र धारण याइपिं जूगु कारणं मानधरी जुजुं मानधर जू खः ला धइगुपति नं छगू जुल। अले दोस्रो जिं न्यनातयागुपति विषय छु धाःसा झी चिकं उत्पादन याइपिं समुदाय खः। व धइगु मतलब जयस्थिति मल्लं नं व अवस्थाय् वर्ण व्यवस्था दय्कूबलय् छगू ला बर्मू दय्कल, दोस्रो क्षेत्री दय्कल, अले वैश्य दय्कल, अले शूद्र दय्कल। झी तेस्रो नम्बरय् लाः वैश्य। जस्तो कि झी वैश्य मध्येलय् महर्जन नं उके लाइ जुइ, उके चाहिँ चित्रकार नं उके लाइ जुइ, रञ्जितकार नं लाइ जुइ, मानन्धर नं लाइ जुइ। व्यावसायिक रूपं चाहिँ न्ह्याःपिं छगू समुदाय। गथे कि उके मध्येलय् नं मानन्धरत धइगु झी दैनिक जीवनय् मजिमगाःगुपति उत्पादन याइपिं। झीसं नं आः छगू धायेगु चलन दु, चिचिकं, चिचिकं। झी दैनिक जीवनय् माःगु चिचिकं। चि नं आवश्यक खः, चिकं नं आवश्यक खः। चि व चिकं मन्त धाःसा झी दैनिक हे चले जुइ मखु। अय्जूगुलिं चिकं उत्पादन याइपिं ला महत्त्वपूर्ण विषय खः नि। अय्जूगुलिं न्हापा न्हापा मल्लकालय् नं युद्ध याःगुपति दौरान झी अग्रमोर्चाय् युद्ध मयाः धइगुपति विषय जिं न्यनातया। झी बाज्यापिंपाखें, अजिपिंपाखें। छाय्धाःसा झी चिकं उत्पादन यायेमाःपिं। यदि झी अग्रमोर्चाय् ल्वाः वनेगु जुल धाल धाःसा ला झी समुदायपिं मनू न्हनी, मनू न्हनीगु अवस्थाय् ला चिकं उत्पादन याइपिं मदुगु जुल। अय्जूगुलिं दोस्रो मोर्चाय् तिनि युद्धय् वनीगु धइगु न्यनातया। अय्जूगुलिं उलि मान सम्मान राज्य स्तरं हे बियातःगु जूगु कारणं मानधर जू खः ला धइगु नं जिगु थ्व प्रश्न खः। थ्व प्रश्नया उत्तर माले हे मानि। थ्व निगू लजिक, छगू सामी साः सञ्चालन याइपिं व साङामीपाखें साय्मि जू खः ला धइगुपति छगू जुल। मान गोत्र, अले चाहिँ तुचिकं उत्पादन याइगु व्यावसायिक मनू, अले चाहिँ दैनिक जीवनयागुपति आवश्यकता नसा ज्वलं उत्पादन याइपिं जूगु कारणं मान तयाः व धारण यानाच्वंपिं जूगु कारणं मानधर जू खः ला धइगुपति थ्व निगू लजिक थ्व प्याराग्राफय् जिं उल्लेख याःगुपति जिं चाहिँ थ्व हरकत याना। थ्वके चाहिँ विज्ञपिनि न्ह्यःने जितः भतिचा अप्ठ्यारो ला जुयाच्वंगु दु, तर अय्सां नं थ्व लजिक जक खः, अन्यथा कयादी मते। अले आः मेमेगुपति विषय ला यक्व त दु। सांस्कृतिक पक्षयागु खँ ल्हायेगु जूसा येँयागुपति बहुमत पिकायेगुनिसें, यःसिं थनेगुनिसें, अले झी छगू अझ थौंकन्हय् मयाये धुंकूगुपति व काष्ठमण्डप, काष्ठमण्डपय् व छु ध्वाँय् पुजा समथिङ अज्याःगुपति यायेगुनिसें ध्वाँय् चियुपति विषयनिसें कयाः यक्व यक्व जिम्मेवारी मानन्धरतय्त बियातःगु खनेदु। ख्वपय् सवालय् खँ ल्हायेगु खःसा यामता, इन्द्रजात्रा येँयाःबलय् मू पात्र वइबलय् यामता क्यनी। थिमियु सवालय् येँयाः पुन्हिबलय् येँयाः पुन्हियु लसताय् म्ये प्वाःखनीयु जात्राय् मानन्धरतय्सं यामता क्यनी। यामता छाय् ले धाल धाःसा यामतायु लागि तुचिकं तयेमाः। तुचिकं सुनं उत्पादन याइ धाःसा मानन्धरतय्सं याइ। अय्जूगु कारणं जिम्मेवारी बियातःगु खः ला। अझ महत्त्वपूर्ण विषय छु धाःसा बसन्तपुर हनुमानध्वाखा दरबार दुने तले जुइ चिकं पुलेगु झीगु परम्परा दु। चिकं पुलेगु परम्परा। व चिकं पुलेगु परम्परा धइगु मतलब चाहिँ तलेजु व देगः दय्कूगुपति ऐतिहासिक पृष्ठभूमि ला फरक हे दनि। व थासय् ला चाहिँ जो कोही मनूतय्त अन चाहिँ प्रवेश नं मरु। प्रवेश निषेध याःगु थासय् मानन्धरतय्सं अझ विशेष यानाः केन्द्रीय मानन्धर संघयु संस्कृति उपसमिति थन राजु दाइ नं उपस्थित जुयाच्वंगु दु संयोजक। वय्कःयुपति संयोजनय् लछिया निकः अन मच्याकी। मच्याकी छु माः धाल धाःसा चिकं माः। चिकं सुनं उत्पादन मानन्धरतय्सं सायद व जिम्मेवारीया हिसाबं नं बियातःगु खः ला। थुके नं झीसं पुष्टि याये ज्यू। धायेबलय् सांस्कृतिक पक्ष धायेगु खःसा बनेपायु हिसाबं चण्डेश्वरी द्यःया थासय् यक्व यक्व ज्या मानन्धरतय्सं यानाच्वंगु दु। छिं सक्वय् सहभागी जुइगु खःसा उ रविन्द्र थन सक्वं सहभागी जुयाच्वंगु दु। म्हासुख्वाः माजु, ह्याउँख्वाः माजु, बज्रयोगिनी जात्राय् नं मानन्धरतय्गु सहभागिता दु, भूमिका हे दु। थिमि नं अथे हे खः, येँ नं खः, ख्वपय् नं खः। अझ फंपिं स्वयेगु खःसा ला हरिशंकर जात्रायु संयोजक हे मानन्धर, राजेन्द्र मानन्धर। वय्कःयु संयोजनय्। धायेबलय् सांस्कृतिक क्षेत्रय् नं थुलिमछि योगदानत दु, भूमिका दु, जिम्मेवारी दु। अले गुलि गुलि अभिलेखत उल्लेख जुयाच्वंगु दु, गुलि गुलि तर्क नं उके चाहिँ संगत जुयाच्वंगु दु। धायेबलय् ला मानन्धरतय्गुपति विषय तुचिकं नाप चाहिँ तप्यंक तप्यंक स्वाःगुपति खनेदत। मेमेपट्टि समुदाययापट्टि छाय् मजुल ले धाल धाःसा वय्कःपिनिगु संस्कृति नाप चाहिँ तुचिकंया सम्बन्ध उलि खने मरु। वय्कःपिनिगु अभिलेखत उलि खने मरु। थौंकन्हय् ज्या यानाच्वंपिं दु। थन डिमेरिट्सत नं दइ जुइ, मेरिट्सत नं दइ जुइ, यक्व विषय नं खँ वइ जुइ। तर प्रचलित जुयाच्वन छु धाःसा ख्वनाया चिकं, खोकनाको तोरीको तेल धइगुपट्टि प्रचलित जुयाच्वन। थ्व छाय् जुल धइगुपट्टि जिं नं मस्यू थ्व विषय। थ्व अनुसन्धान याये माली जुइ। खय्त ला ख्वनाय् नं चिकं उत्पादन याः, तर मानन्धरतय्सं मयाः अन। बाढिगामय् नं याः, थेचोय् नं याः, तर महर्जन समुदायपिन्सं यानाच्वंगु खने दु। व चाहिँ अलगै विषय थें च्वं जिं स्वयेबलय्। अझ अके अनुसन्धान याये माली तिनि जुइ। आः झीसं मानन्धरतय्गु थःगु हे पुर्ख्यौली व्यवसाय धयाच्वंगु अवस्थाय् खोकनाको तेल धायेबलय् ला महर्जन समुदाय नापयागुपट्टि अझ छगू भनाइत स्वाकातल राष्ट्रिय रूपं। थ्व विषय चाहिँ थप अध्ययन याये माली जुइ। थुके चाहिँ प्रवेश मयाये, छाय् धाःसा थुके जिं विषय प्रवेश नं मयानानि, अनुसन्धान नं मयानानि, मस्यू विषयलय् प्रवेश मयाये धइगुपट्टि विषय त खत। आः यक्व यक्व दक्व थासय् थःथः हिसाबं यानाच्वंगु दु। कीर्तिपुरय् धायेगु जूसा दलु जात्रा, इन्द्रायणी स्वयां न्ह्यः दलु जात्रा मानन्धरतय्सं याइगु। वय्कःपिन्सं सःताः झीत क्यन, झी सहभागी जुया। यक्व थासय् अन दु। स्याङ्जाय् स्वयेगु खःसा अन अझ नं लाखय् प्याखं धाःगुपट्टि दनि मानन्धरतय्सं गृहकोट धाःगु थासय्। अले मेगुपट्टि बिकः जात्रा धाःगुपट्टि याइ जुयाच्वन अन गृहकोटय् स्याङ्जाय्। ख्वपय् झीसं बिस्का जात्रा धयाच्वना, तर स्याङ्जाया गृहकोट धाःगु थासय् हरिनाश गाउँपालिकाय् बिकः जात्रा धाःगु याः, लाखय् प्याखं याः। थ्व वर्षय् झीसं स्याङ्जा नाप स्वाकाः नं भाषा, बाजा, संस्कृति नाप यक्व ज्या याये धुन। थ्व संस्कृतिया विषयलय् खँ ल्हानाच्वनागु खः। आः झी आदिभूमि मुख्य यानाः येँ, येँयापट्टि चाहिँ मुख्य थ्व काठमाडौं महानगरपालिका, अले येँ जःखःया विभिन्न नगरपालिका मध्येलय् दक्षिणकाली नगरपालिका, कीर्तिपुर नगरपालिका, चन्द्रागिरी नगरपालिका, शंखरापुर नगरपालिका, तोखा नगरपालिका, काठमाडौं जिल्लाया विभिन्न थासय्। थ्व थासय् नं चाहिँ थाय् थासय् सघन बसोबास त दु। व थासय् नं गनं गनं संस्कृति नाप, तुचिकं नाप मानन्धरतय्गुपट्टि योगदान त, मानन्धरतय्गु भूमिका, मानन्धरतय्गु जिम्मेवारी अझ नं खने दनि। आः जनसंख्या व थाय्‌बाय्‌या विषय नं छकः प्रवेश याये माली जुइ। छाय्‌धाःसा थ्व तुचिकं नापयागुपट्टि विषय लोप जुयाच्वंगु झीगु थ्व व्यवसाय, थ्व विषय नं स्वाके माःगु जूगु कारणं। थौं स्वयां किताब पिहां वःगु जिं स्वयेबलय् 16-17 वर्ष दत जुइ, गय् दाइ। थपाय् फ्यूपट्टि मानन्धरतय्गुपट्टि विषय, मानन्धर संघपाः पिकाःगु। व अवस्थाय् छकः देय् न्यंकं च्वंपिं मानन्धरतय्गुपट्टि विषय 12-13 वर्ष ति दत। छगू दशक स्वयां नं अप्वः जुल। अभियान चाहिँ सञ्चालन याःगु खने दत। तर अय्‌सां नं ठ्याक्कै तथ्यांक झीके मरु। देय् न्यंकं मानन्धर गुलि दु धइगुपट्टि झीसं मस्यू थ्व विषय। प्रयास चाहिँ जुजुल। प्रयास जूसां नं पूरा मजूनि। अय्‌जूगुलिं आः सरसर्ती धायेबलय् यागुपट्टि सवालय् चाहिँ गुलि दु धइगुपट्टि तथ्यांक ला झीके ठ्याक्कै मरु। किताबय् गुलि गुलि उल्लेख दु। आः किताबय् उल्लेख जुल 12-13 वर्ष दत धायेबलय् 10-10 वर्षय् ला चाहिँ पपुलेसन सेन्सस काइ, उकी ला अद्यावधिक यानाः झीसं नं काये ज्यू। उ प्रयास चाहिँ याये माःगु थें च्वं, याइतिनि जुइ। आः जिं सरसर्ती छकः धाये, थ्व मध्येलय् गन गन सघन बसोबास त दु झी मानन्धरतय्गु धइगुपट्टि विषय। आः छखा छेँ जुइगु, न्यखा छेँ जुइगुपट्टि नाप सरोकार मरु। सघन रूपं बसोबास यानाच्वंपिं, ख्वातुक च्वनाच्वंपिं थासय् जक जिं थन उल्लेख यानागु खः। दकलय् न्हापां थैंति, धालसिक्व, फल्चासा, चसांद्वः, न्हूसा, मरुध्वाका, वँटु, तलाछि, लाय्‌कूसा, दैसा, येँयागुपट्टि गुंगू त्वाः मध्येलय् प्यंगू त्वाः ला साया नामं हे दु। उकी नं छगू पुष्टि याइ जुइ सा सम्भवतः। दैसा धाःगु सा, चिकं दय्‌केगु थाय्। फल्चासा धाःगु सा। धायेबलय् थज्याःगुपट्टि सा नाप सम्बन्धित जुइबलय् सवालय् ला अझ मेगुपट्टि पुष्टि याइगुपट्टि आधार त जुइ जुइ। आः थुके झी केन्द्रीय मानन्धर संघ नाप स्वाःगुपट्टि विषय, नवदुर्गा ख्वप, साःक्वलां शिवरात्रि ख्वप, प्यखाच्व ख्वप, तापालाछि ख्वप, गोमारी, मछेगां, खम्पु, श्रीखण्डपुर, खड्कु नं धाः, थ्व काभ्रे जिल्लाय् जुल, टुकुचा गुथि येँ जुल, भिंद्यः गुथि कालिमाटी, मैतीदेवी चःह्रे गुथि फय्‌क्वाः, थौंकन्हय् चन्द्रागिरी नगरपालिका रामकोटय् जुल, तःखाछेँ खलः, न्यागःमणि फेदी, येँ हे खत, तर बालाजु साइडय् जुल थ्व। प्रसौनी गुथि, प्रसौनी धायेबलय् बारा जिल्लाय् ला किपू जुल, संलु गुथि यल, यलय् ला चाहिँ झीगु सघन बसोबास मरु, तर लिपा लिपा तिनि बसोबास याउ धइगुपति विषयत जिं न्यना। चाबहिल गुथि, फम्पी, फम्पी धइबलय् फर्पिङ, अले सालडाँडा स्याङ्जा, खनियापानी रामेछाप, ददिकोट मानन्धर गुथि ददिकोट, सूर्यविनायक नगरपालिका ला ख्वपय्, पोखरा, पक्रबास रामेछाप, नारायणघाट, नारायणघाटय् नं निगू गुथि दु, छगू दर्ता जुल, छगू दर्ता मजूनि, छगू दर्ता जुइ प्रोसेसय् तिनि। धरान, तोखा, अले धरान नाप सुनसरी नं दु, इटहरी नं दु, उपिं नं मस्वाःनि, स्वाइतिनि जुइ। तोखा, हेटौँडा, पाल्पा, हेटौँडाय् नं अझ चुच्चे खोला, अले हटिया धाःगुपति चुच्चे खोला अझ मस्वाःनि झी नाप। चौगढा, चुच्चे खोला मस्वाःनि, हटिया धाःगुपति छुट्टै हे बस्ती दनि अन, व नं मस्वाःनि केन्द्रीय मानन्धर संघ नाप। हेटौँडा छगू जक स्वात, हेटौँडाय् निगू गुथि दु अन। पाल्पा, पाल्पाया रामपुर जुल। पाल्पा धाःसां नं थुके तानसेनपाखे मखु, थुके झी पाल्पा धायेबलय् रामपुरपाखे, थ्व गाउँपालिका साइडय् खत। भोंत बनेपा, विराटनगर, नवलपरासी, नवलपरासी नं थौंकन्हय् जिल्लाया टुक्रै जुइ धुंकल। परासी जिल्लाय् ला, नवलपुर जिल्लाय् ला, परासी चाहिँ मरु, परासी जिल्लाय् लात। रत्ननगर चितवन, क्याक्मे स्याङ्जा, त्रिशुली, लाहान, लाहानय् सम्भवतः 64 सालया थ्व मधेस आन्दोलनं विस्थापित जू थें च्वं। चन्द्रागिरी, शिवास्यामी खलः थिमि, धमाथु धर्मस्थली, नेपालगञ्ज, नेपालगञ्ज नं मस्वाःनि थें च्वं, तर सघन बसोबास दु। वय्कःपिं नं स्वाइ जुइ। छाय्धाःसा अबलय् चेतन कार्कीयापति विषय नाप केन्द्रीय मानन्धर संघया तसकं हे स्वाःबलय् झीसं चाहिँ अध्ययन यानागु खः अन। अन नं चाहिँ सघन बसोबास दु नेपालगञ्जय् नं। स्वाइतिनि सम्भवतः। सातदोबाटो यल, रूपाकोट रामेछाप, दगुर्नेपानी थ्व नं रामेछाप, चिलं चितलाङ मकवानपुर जिल्लाय् ला, हटिया मकवानपुर जिल्लाय् जुल, इटहरी सुनसरी, चुच्चे खोला चौगढा मकवानपुर, गृहकोट स्याङ्जा, सुर्खेतय् नं दु, सुर्खेत नं मस्वाःनि थें च्वं, सम्पर्क उलि मरु थें च्वं जिं स्वयेबलय्। अले धादिङय् नं दु, रूपन्देही बुटवलय् नं दु, रौतहटया गौरय् नं दु, महोत्तरीया जलेश्वरय् नं दु, झापाया भद्रपुरय् नं दु, सर्लाही, दोलखा भीमेश्वर, दोलखा भीमेश्वर ला अनिमपति मेयर हे झी ईश्वर मानन्धर, झी हे समुदायम्ह जुल। अले सिन्धुपाल्चोक, सिन्धुपाल्चोकय् प्रकाश दाइनं वय्कलं तःखः धयादिल, तौथली धाःगु थासय् मानन्धरत दु, तर अन चाहिँ अप्वः धइथें मानन्धरतय्सं मेमेगु हे थर परिवर्तन याये धुंकल धइगुपति नं खँत दु। सिन्धुली नं मानन्धरतय् सघन बसोबासत दु। थुलि थासय् आःतक झीसं फाइन्ड आउट यानागुपति विषय मानन्धरतय् सघन बसोबास दु थाय् खत। थ्व बाहेक नं छुं दत धाःसा थन झीगु दोस्रो चरणयागुपति अन्तर्क्रिया छकः नां उल्लेख यात धाःसा झीसं कम्पाइल याये। आः मुख्य विषयवस्तुइ झी प्रवेश याये। थ्व मानन्धर, अले सांस्कृतिक पक्ष, जनसंख्या, थ्व उल्लेख यायेमाःपति कारण छु धाःसा उलिमछि जनसंख्या दयाः नं झी मानन्धरतय् पुर्ख्यौली व्यवसाय सञ्चालन यानाच्वंपिं 25म्ह जक दु जम्मा। थ्व धयागु ला संकटपन्न अवस्था धकाः धायेगु खः थुइत। अझ लोप जुइगु हे अवस्था नं धाये जिल। थुकियापति छिं अझ विस्तृत रूपं स्वयादीगु खःसा गुगलय् नं स्वयादी फइ, युट्युबय् नं दु। 5 वर्ष न्ह्यः छकः थन थिमिइ हे छकः रिपोर्टिङ यानागु खः, काठमाडौं प्रेसपाखें रत्नकाजी मानन्धर वय्कः थन सहभागी जुयाच्वंगु दु। वय्कलं हे चाहिँ बाइट ब्यूगु दु। शिवास्यामी खलःया अध्यक्ष नं नवाःगु दु। अन नं छगू झीसं 8-9 मिनेटया भिडियो तयार यानागु दु। व नं चाहिँ डकुमेन्टेसन व आर्काइभ यायेगु लागि खत। न्युजत नं दु उकी। येँया विषयत जू। येँ, ख्वप, स्याङ्जा, रामेछाप, मकवानपुर, भ्वंत। थ्व थासय् दकलय् अप्वः मानन्धरतय् सघन बसोबास दु, जिल्लागत रूपं स्वयेगु खःसा। अले सर्लाही छाय् धयागु धाल धाःसा सर्लाही मानन्धर जुयाः श्रेष्ठ थर परिवर्तन यानाः अन चाहिँ राजनीतिक रूपं च्वन्ह्याःम्ह व्यक्ति दु। अय्जूगु कारणं थन सर्लाही उल्लेख यानागु खः। यक्व थासय् अन जुइ धुंकल। छिं स्याङ्जाया चापाकोट नगरपालिकाय् धायेगु जूसा नं मानन्धरं किजाम्हपति मानन्धर तिनि दाजुम्ह श्रेष्ठ जुयाः वय्कः वडाध्यक्ष अन। अय्जूगु कारणं थन उल्लेख मयानागु। आः थन चिनियाँ यात्री ह्वेनसांनं तत्कालीन अवस्थाय् नेपाःया विषयलय् वर्णन याःबलय् विषय नं थन च्वाकःगु जुल। 2039 सालय् डाक्टर चन्द्रविक्रम बुढाथोकीं साभार याःगुपति 14औं शताब्दी नेपालय् शासन याःम्ह जयस्थिति मल्लं पेटाजी वर्ण व्यवस्था याःगुपति विषय नं जिं न्हाचः उल्लेख याये धुन। आः तुचिकं नापयागुपति स्वापूया विषयलय् प्रवेश याये थन। तुचिकं गन गन प्रयोग जुइ धइगुपति विषय ला जिं थन अझ धयाच्वनेमाःगु पति आवश्यकता मरु थें च्वं। झीसं नेवाः नसा ज्वलं दय्‌केथाय्‌निसें, उपचार विधि, मालिस यायेथाय्‌निसें, ह्याउँमचायात चिकं बुकेगुनिसें, मचा बूम्ह मांयात चिकं बुकेगुनिसें यक्व यक्व थासय् प्रयोग जुयाच्वंगु पति झीसं थु, दु चिकं हे खः उके आवश्यकता। अले सांस्कृतिक पक्षय् प्रयोग जू नं यक्व हे दु। मदय्‌क हे मगाः तू चिकं। छिं पञ्चतत्व नाप स्वाःगु सगं कायेबलय् सुकुनाय् तयेगु पति नं चिकं हे खः। थौंकन्हय् विदेशी आयातित चिकं वल का, न्हापा न्हापा ला तू चिकं हे खः नि। धायेबलय् पञ्चतत्व नाप नं चिकं स्वाःगु पति विषयत थुके स्वाइ जुइ। कच्चा ज्वलंया विषय नं थन उल्लेख यानागु दु। यक्व शब्दत जिं थन ब्रिफ याये माली मखु जुइ, छाय्‌धाःसा थन हे एन्टरप्रेनर्सत नं दु। अले अप्वः धइथें अनुभवी मनूत हे जिं थन खनाच्वनागु खत। दय्‌केगु तरिका नं जिं स्वयेबलय् थन धयाच्वने म्वाःल, एन्टरप्रेनरपाखें वइतिनि। अले साः व धार्मिक पक्षया विषय, झी नाप भैलद्यः स्वाःगु पति विषयत वइ। भैलद्यः ला बाखंया आजुइम्ह थन वय्‌कः गुथिम्ह नायः नं दु। वँतु त्वालय् पति। वय्‌कःपिन्सं इन्द्रजात्रा अथवा येँयाः पुन्हिया दौरान वँतु त्वालय् वय्‌कःपिन्सं अन छगू इन्द्रचोक नाप बाकाद्यः भैरव धइथें वय्‌कः चाहिँ बाकाद्यः आजु धइथें वय्‌कःपिन्सं प्रदर्शन याइगु दु। झी साय्‌मितय्‌गु मुख्य थाय् कर्मथलो, व अवस्थाया कर्मथलो। अन साः द्यःया रूपय् भैलद्यः हे स्थापना यानातःगु दु। गन गन हनुमान द्यः दु। येँय् अप्वः धइथें हनुमान द्यः खने दु। मेमेथाय् ख्वपय् निसें थिमिनिसें पूर्वपाखे वन धाःसा भैलद्यः दु। उके मध्यय् नं चाहिँ ल्वहंहितित चाहिँ बच्छि थुनाः खनेदय्‌काः बच्छि खनेदुइत पुजा यानाः साः द्यःया रूपय् भैलद्यःयात दय्‌कातःगु पति झीसं चाहिँ थुइके फु। आः थन जिं सस्तर्ति छकः धाये, थ्व त्वःफिउ दत धाल धाःसा, आः वर्तमान अवस्थाय् आः नं चिकंया ज्या यानाच्वंपिं, उत्पादन यानाच्वंपिनि जक फोन यानाः दुग्यंक खँ ल्हाये धुंकाः जक वःगु पति लिस्ट खः थ्व। थ्व व्यवसाय त्वःते धुंपिनिगु पति थन झीसं लिस्टिङ मयाना, धलः तयार मयाना। गथे कि पुर्ख्यौली व्यवसाय म्वाकातःपिं व्यवसायीत मध्यय् येँपाखें फल्चा साःयाम्ह विमल मानन्धर, वय्‌कः सहभागी जुयाच्वंगु दु। सहभागी जुयाच्वंगु दु, विमल मानन्धर ला। झीसं चाहिँ मुख्य टार्गेट चाहिँ अझ एन्टरप्रेनर्सत हे सहभागी याके माली धइगु नं खँ खः। लाय्‌कू साःया सानुबाबु मानन्धर, वय्‌कः मथ्यंनि। लाय्‌कू साःया हे शिवनारायण, वय्‌कः थ्यन? मथ्यंनि। चसानं किरण मानन्धर, वय्‌कः थ्यने धुंकल। अले चसानं हे दिनेश मानन्धर, दिनेश मानन्धर नं थ्यन। हजुर? विनेश? ए, सरी, उके मिलाये। छकः करेक्सन यानादिसँ। चसानं अरुण मानन्धर, अरुण मानन्धर नं थ्यन। अले ख्वपं आशाकाजी मानन्धर, साकोला, हिराकाजी मानन्धर, देवकुमार मानन्धर, वय्‌कः मथ्यंनि। अले रामबहादुर मानन्धर, गोलमढी, ख्वप, वय्‌कः थ्यने धुंकल। महेश मानन्धर, मुलालां, कमल विनायक, रामसुन्दर मानन्धर, कमल विनायक, मुलालां, राजेश मानन्धर, गोमारी, लक्ष्मी मानन्धर, इचादो, भार्वाचो, अले लक्ष्मी मानन्धरया काय् साजन सहभागी जुयाच्वंगु जुल। अले प्रकाश मानन्धर, तपालाछि, थौंकन्हय् सल्लाहकारी। थिमि नं छम्ह जक दनि, उलिमछि समुदाय दउ थासय् छम्ह हे जक रत्नकाजी मानन्धर, वय्‌कःया भिडियो तयार यानागु खः 5 वर्ष न्ह्यः। अले किपू नगरय् निम्हय्‌सिगु नां वःगु खः थन। राजु मानन्धर सहभागी जुयाच्वंगु दु। हिराकुमार मानन्धर, थ्व सिद्धिकुमार दाइनं उपलब्ध याकूगु धलः खः। हेटौँडा नगरय् नं निम्ह चाहिँ आः तक नं ज्या यानाच्वंपिं दनि, राजेश मानन्धर व रूपक मानन्धर। उके मध्यय् वय्‌कःपिन्त समन्वय जूसां नं वय्‌कःपिं थ्यनी मखु धइगु चाहिँ जानकारी वःगु जुल। अले सक्वय् नं दनि छम्ह ज्ञान मानन्धर, वय्‌कः शंकरापुर नगरपालिकाया नसस नं खः, वय्‌कः वडाइम्ह पति सदस्य नं खः। अले भोंतय् नं स्वम्ह नां वःगु दु, गणेश बहादुर मानन्धर, हरिप्रसाद मानन्धर, हरिप्रसाद भोंतय्, न्युटन मानन्धर छम्ह थ्यन। पनौती नगरं ज्ञाननन्द मानन्धर, पनौती नं छम्ह जक दनि। धायेबलय् जम्मा जम्मी झीसं धलः मुंकागु पति थुलि हे जक खः। थौंकन्हय् अवस्थाय् तुचिकंया ज्या यानाच्वंपिं थ्व बाहेक मेपिं नं दत धाल धाःसा थौं उपलब्ध याकादिसँ। झीसं डकुमेन्टेसन कम्पाइल यायेबलय् वय्कःपिनिगु नां उल्लेख यायेगु जुइ। आः थन छगू लजिक अझ मेगु पति तयेमाली। तुचिकंया लाभग्राही चाहिँ मानन्धरत छाय् धयागु पति विषय। छाय् धाःसा जि थःगु हे अनुभव धायेगु खःसां नं जि मतबलय् तक जि नं चिकं मि वने नं। झीगु छेँय्, पुलांगु छेँय् आः नं छगू क्वथा नां हे चिकं क्वथा दनि। गन धाल धाःसा लगां छकः काये नि, गन धाल चिकं क्वथा धायेगु आः नं, मखु ला। धायेबलय् थन गुलि नं सहभागी जुयाच्वंगु दु, उके मध्ये अधिकांशं अनुभव याःगु पति जुइमाः तुचिकं उत्पादन याःगु पति विषय। मेमेगु पति पेसा व्यवसायलय् आकर्षित जूगु चाहिँ दोस्रो पक्ष जुल। पहिलो पक्ष ला झी चिकं दय्कीपिं हे खः नि। थन विज्ञ नं दु, थन शिक्षक नं दु, पत्रकार नं दु, थन डाक्टर नं दु, दक्व दक्व दु नि। तर अय्सां नं झीगु पति मौलिक पेसा, झी बाज्या अज्यापिसं यानाच्वंगु पति पेसा व्यवसाय धइगु ला तुचिकं हे खः। अय्जूगुलिं अनुभवी मनूत खः थन। थ्व अनुभवी मनूत जूगु कारणं आः नं झीसं थ्व उद्योगयात पुनरुत्थान यायेगु खःसा ला दकलय् मध्ये ला अप्वः इफिसियेन्सी ला झीसं याये फइ थें लगे जू। अय्जूगुलिं लाभग्राही चाहिँ झी हे खः। झीके सीप दु। सीप समस्या लाःगु जूगु कारणं त्वःतल, व छगू पार्ट जुल। तर सीप ला झीके दनि नि। गुलिसिनं ल्वःमन जुइ, अझ रिभाइभ याये ज्यू नि। अय्जूगुलिं लाभग्राही चाहिँ मानन्धरत हे खः। देय् न्यंकं च्वंपिं मानन्धरतय्त अझ नं छकः बांलाक छकः ध्वाथुइकेगु खःसा, झी सरकार नाप चाहिँ छकः समन्वय यायेगु खःसा, थुकेत चाहिँ प्राथमिकता निर्धारण याकेगु खःसा, दकलय् अप्वः लाभग्राही, दकलय् अप्वः लाभान्वित जुइगु पति समुदाय धइगु मानन्धर हे खः। अनं लिपा सम्भवतः महर्जनत जुइ जुइ, अले आधुनिक तरिकां याइपिं ला न्ह्याम्ह नं जुइ फत। समुदायगत रूपं चाहिँ झीसं थ्व ढंगं थुइके ज्यू। आः जिं सरसर्ती छकः मनय् लूगु पति विषय, 15 गू बुँदा तुचिकं उत्पादन व बजारीकरणय् खनागु पति समस्याया विषयलय् जिं थन छकः उल्लेख याये। थ्वयां बाहेक मेगु छुं दत धाःसा थ्व अन्तर्क्रियाया दौरान छिपिसं प्रस्तुत यानादी फइ। दकलय् महत्त्वपूर्ण विषय धइगु तुचिकंया गुण प्रचार याये मफुत झीसं। तुचिकं छाय् आवश्यक धाःगु पति विषय मनूतय्त थुइके मफुत। अय्जूगु कारणं प्रयोग मयाःगु खः। मनूतय् दिमागय् छु धाःसा 1 लिटरया 150 वं कि 1 लिटरया 200 वं धायेबलय् 150 हे चाहिँ छनौट याइ नि, स्वाभाविक खः। चिकं ला चिकं हे खः। तर 200 वंगु पति चिकं छ्यलीबलय् 150 वंगु चिकं छ्यलीबलय् फरक छु धइगु पति विषय झीसं थुइके बीमाः। ग्राहकया लागि, उपभोक्ताया लागि। थ्व झीसं याये मफुगु हे खः, थ्वयात झीसं चाहिँ स्वीकार याये माः थें च्वं। छाय्धाःसा तुचिकंया गुण झीसं मनूतय्त थुइके बी मफुगु जूगु कारणं तुचिकंया व्यवसाय समस्या लाःगु थें च्वं। उत्पादन यायेथाय् नं समस्या जू, बजारीकरण यायेथाय् नं समस्या जू। मुख्य विषय चाहिँ 1 नम्बरया थ्व। बजारय् आयातित दंगु भावय् चिकं वःगुलिं उत्पादनलिसे प्रतिस्पर्धा हे याये मफुत। झीगु पति अप्वः धइथें व्यवसाय निर्वाहमुखी व्यवसाय। थन सहभागी जुयाच्वंपिं मध्यय् ज्यूलि 50 करोड लगानी दुगु पति चिकं फ्याक्ट्री दु धाःपिं छम्ह दु? सुं दु? 50 करोडया लगानी दु? थ्व व्यवसाय थुलि सहभागी जुयाच्वंपिं मध्यय् 25 करोडया लगानी दु धाःपिं सुं दु? 10 करोडया लगानी दु धाःपिं सुं दु? मरु। पूर्ण रूपं व्यावसायिक मजूगु खः थ्व धइगु मतलब। निर्वाहमुखी ज्या यात, ठीक जू। सुनं खौ छ्याइ ले धाल धाःसा जिमि म्ह्याय् नं लाइबलय् खौ छ्याइगु का। ताले। सुनं चिकं काकीगु धाःसा जिमिसं याये मफु, छम्ह ज्यामि हयेगु खः, ज्यामि चाहिँ व पंखा चले याइगु खः, अले वं ज्या याइगु का। अले वइत ज्याला बियाछ्वयेगु। लच्छिया ग्वन्हु चले जुइ धाल, आवश्यकता अनुसारं गुबलें स्वन्हु ति चले जुइ लच्छिया। गुबलें लच्छिया स्वीन्हु हे चले जुइ, गुलिसिया चाहिँ न्यान्हु जक चले जुइ धाःपिं नं दु। व धइगु निर्वाहमुखी जुल। थथे जुइबलय् ला स्वाभाविक रूपं मास भोल्युम नाप प्रतिस्पर्धा याये फइ मखु। छाय्धाःसा अझ अर्थव्यवस्थाया पति ब्रिफिङ याइबलय् वइतिनि जुइ। मास भोल्युम प्रोडक्सनय् साधारण भोल्युम प्रोडक्सन गुबलें प्रतिस्पर्धा याये फइ मखु। झी लिउने लाइ, झीगु समस्या जूगु पति कारण, दोस्रो कारण चाहिँ थ्व। झीगु पति तुचिकं झीसं थ्व व्यवसायत अझ नं पुर्ख्यौली व्यवसायत ल्यंका तये मफुगु पति दोस्रो कारण धइगु आयातित मास भोल्युमय् वःगु मेमेगुपट्टि चिकं नाप प्रतिस्पर्धा याये मफु। दोस्रो थ्व निर्वाहमुखी घरेलु उद्योगय् लिकुं जिं न्हाचः धया धुन, 50 करोड लगानी यानाः चिकं फ्याक्ट्री तइतःपिं छम्ह हे मरु मानन्धरत। देशभरि च्वंपिं ला थुलि हे खः जिं स्वयेबलय्। थ्वसे त अप्वः संख्या मरु मानन्धरतय् सवालय्। मेमेगु समुदाय दइ जुइ। पुर्ख्यौली व्यवसायी रूपं निरन्तर यानाच्वंपिं मध्येलय्। थन निर्वाहमुखी हे जक खः दक्व हे। व्यावसायिक व निर्वाहमुखी निता जि दइ। व्यावसायिक धायेबलय् तःधंगु स्केलय्, व्यावसायिक धायेबलय् पुँजी अप्वः दय्काः, व्यावसायिक धायेबलय् चाहिँ एन्टरप्रेनरसिप डेभलपमेन्ट्स का, उद्यमशीलता डेभलपमेन्ट्स, विकास, उद्यमशीलया रूपं यानाच्वंपिं मरु। जिमि काय्‌नं, जिमि म्ह्याय्‌नं, जिमि किजां, जिं धयागु हिसाबं जक यानाच्वंगु खः। अय्‌जूगुलिं थ्व नं छगू मुख्य समस्या खत। थुके पुँजीया अभाव त दु झीके। ध्यबा मरु यक्व। ध्यबा मरु छाय् धाःसा सहुलियत दरया ध्यबा हे काये मसः। झीसं काये हे मसः का अप्वःसिनं। लगानी यायेत ग्याः, मखु ला, समस्या वइ ला, छेँ बुँ हे वनी ला धइगु नं। अन्तर्राष्ट्रिय बजारय् नं झीगुपट्टि चिकं मथ्यं धायेबलय् ला माग मदय्कं उत्पादन जुइ मखु, माग मदय्कं आपूर्ति जुइ मखु, माग व आपूर्तिया असन्तुलन जुल कि ला समस्या पिहां वइगु ला व्यवसायलय् स्वाभाविक खः नि। सप्लाई एन्ड डिमान्ड अनब्यालेन्स जूगु खः। थ्व विषय समस्या खः मुख्य। थ्व तेस्रो नम्बरया विषय। चौथो नम्बरया एकीकृत व्यवसाय सञ्चालन याये मसःगु, याये मगाःगु। इन्टिग्रेटेड बिजनेस धायेगु खः थुइत। इन्टिग्रेटेड। व धायेत्यंगु छु धाःसा झी आः नं चिकं जक उत्पादन याइपिं का। तू उत्पादन याइपिं छम्ह हे मरु। चिकंया लागि दकलय् महत्त्वपूर्ण विषय धइगु तू खः, तोरी, मस्टार्ड। छम्ह हे मरु। सुले धाल धाःसा युक्रेनं हयेगु तूइत, युक्रेन, क्यानाडां हयेगु, विदेशं आयात यायेगु। नेपालय् मजुल छाय् धाल धाःसा नेपालय् कृषियापट्टि सम्भावना हे मरु। कृषि विज्ञ नं दु थन, अझ वय्कलं नं धाइ जुइ। वय्कलं 35 वर्ष तक कृषि सम्बन्धी ज्या यानाः रिटायर जूम्ह छम्ह व्यक्ति नं खः। वय्कः प्राविधिक मनू दु। वंगु वर्ष हेटौँडाय् कार्यक्रम यानाबलय् अनिम्ह कृषि मन्त्रीं झीत बजेट काः वा, मानन्धरत ग्व छकः हे मवः धकाः धाः, झी काः हे वने मफु का। छाय् धाःसा कृषि ज्या यानाच्वंपिं मरु, तू चिकं उत्पादन, तू उत्पादन याये मसः। इन्टिग्रेटेड धायेबलय् तू चिकंया लागि ला दकलय् महत्त्वपूर्ण ला तू खः नि, तू उत्पादन याइपिं झी मनू मरु, इन्टिग्रेटेड। तू नं पिहां वइगु वेस्ट म्यानेजमेन्ट छु ले धाल धाःसा खौ। खौ नं छु दय्की धाल धाःसा दाना, दाना दय्कीबलय् पोल्ट्री वइ खः, ह्याचरी वइ खः। ह्याचरी व पोल्ट्री सञ्चालन याःपिं नं कम हे जक दु, तू चिकं सञ्चालन याःपिं। धायेबलय् एकीकृत व्यवसाय सञ्चालनयापट्टि कन्सेप्ट मरु जूगु कारणं नं झीसं थ्व तू चिकंयापट्टि व्यवसायत बांलाक याये मफुगु खः। यदि झी नापया लिंक तू उत्पादक नं झी हे खः, तू चिकं उत्पादक नं झी हे खः, तूया बजार तक यंकीपिं नं झी हे खः, तू चिकं उत्पादन याये धुंकाः वःपट्टि वेस्ट म्यानेजमेन्ट याइपिं नं झी हे खः जुल धाःसा ला एकाधिकार जुल नि। थज्याःपट्टि व्यवसाय मारवाडीतय्सं यानाच्वंगु दु। मारवाडीतय्सं याये सः। आः मारवाडीपाखें झीसं सय्के माःगु दु। झीसं तू चिकंयापट्टि थ्व पुर्ख्यौली व्यवसाय अझ नं बांलाक म्वाका तयेगु खःसा मारवाडीतपाखें एकीकृत व्यवसाय सञ्चालन यायेगुपट्टि टेक्निक्स, इन्टिग्रेटेड बिजनेस टेक्निक्स चाहिँ झीसं सय्के माःगु दु। थ्व 4 नम्बरया विषय। 5 नम्बरया छगू भ्रम बजारय् छु दु धाःसा, तू चिकनय् अखाद्य ड्रमय् वइगु चिकं ल्वाकछ्यात। गुलिसिनं ल्वाकछ्याःगु नं खइ, खंक खंक हे ल्वाकछ्याःगु नं दु। पिने हे च्वनाः नं ल्वाकछ्याइगु। सालं पिहां वःगुपट्टि तूइत टिनय् तयाः हइगु। टिन धइगु 10-15 लिटरया जुइगु। अले व चिकं दय्कीम्ह मनूयापट्टि साः पिने ड्रम पम्प चिना तयाः तइगु। व ड्रम छु ले धाल धाःसा साबुं दय्केत वइगु ड्रम व। साबुं दय्केत वइगुपट्टि ज्वलं। नेपाल सरकारं छु धयातःगु दु, अखाद्य वस्तु धयातःगु दु, खनेदय्क तयातल धायेबलय् ला उपभोक्तां ला चाहिँ शंका याइगु स्वाभाविक जुल नि। कि त्वपुया तयेमाल, मखंक तयेमाल। याः हे खःसां नं। थ्व भ्रम का, दक्वसिनं याःगु मरु हो, दक्वसिनं मयाः। तर गुलि गुलि मनूतय्सं याःगु दु। तर गुलि गुलि मनूतय्सं याःगु विषयत दक्वसिनं यात धइगुपट्टि भ्रम न्यंकू जूगु कारणं नं तू चिकनय् मनूतय्सं अप्वः ध्यबा मतःगु। थ्व नं छगू समस्या खः। झीगुपट्टि थ्व व्यावसायीकरण याये मफुगुपट्टि विषयलय्। गुणस्तरीय तू उत्पादन स्वदेशय् हे माक्व मखु। छाय् धाःसा झीगु जिडिपी भारत स्वयेबलय् 10 गुणा क्वय्, अमेरिका स्वयेबलय् गनं गनं क्वय्। पर क्यापिटा इन्कम, मनूतय्‌गु पति, देशयु पति अर्थतन्त्र, व्यक्तियु पति क्षमता जिडिपिं हे निर्धारण याइगु खः नि। धायेबलय् झीसं पिकायेगु पति तुचिकं उत्पादन लागत अप्वः जुइगु। तर उकेयु पति उपभोक्ता सुलय् धकाः धाल धाःसा नेपालय् कम। छाय् धाःसा नेपालय् ला दौं उत्पादन सुनं यात, उकेयु उपभोक्ता अप्वः। धायेबलय् झीसं यदि थ्व चिकंयात मलेसियाय् निर्यात याये फुसा, अमेरिकाय् निर्यात याये फुसा, युरोपियन कन्ट्रीलय् निर्यात याये फुसा, अझ थ्व उत्पादन विषय चाहिँ जिं स्वयेबलय् थुके चाहिँ ब्रान्डिङ नाप चाहिँ स्वाइ जुइ, ब्रान्डिङयु गुणस्तर नाप स्वाइ जुइ, अले आयात निर्यातयु विषय नाप स्वाइ जुइ, सरकार नाप स्वाइ जुइ तप्यंक। अले चेम्बर अफ कमर्स नाप स्वाइ जुइ, उद्योग वाणिज्य संघ नाप स्वाइ जुइ, महासंघ नाप स्वाइ जुइ, थुके नं समन्वय यायेमाःगु दु। अले मेगु पति विषय धयो जोखिम व फोहर ज्या का धयो। छाय् धाःसा सालय् च्वनीगु ज्या धयो जोखिम, प्राविधिक ज्या जुल नि। पंखा चले याइबलय् मनूत घाःपाः जूगु रेकर्ड गुलि दु गुलि दु। खौ छ्याइबलय् मुगलं ल्हातय् छ्याःगु पति रेकर्ड गुलि दु गुलि दु। चुं बुलीबलय् भाजनय् थन व मि च्यानाः व मनूत व जलय् जूगु पति रेकर्डत नं दु। जोखिमयुक्त ज्या खः नि, सुरक्षित जुयाः यायेमाःगु पति ज्या। अले फोहर ज्या धाल, मनूतय्‌सं स्वयेबलय् नं व ज्या नं विकर्षित जूपिं नं खने दु। अझ महत्त्वपूर्ण विषय धयो ला झी पुर्ख्यौली व्यवसाय धयाच्वंगु दु, यान्त्रिकरण समस्या। मेसिन मरु झीके। न्हापा न्हापा स्वयेबलय् ला चाहिँ याँ चले याःगु स्वयेबलय् पंखा चले याःगु, गं चले याःगु ला यान्त्रिकरण जुल। आः थौंकन्हय् मनूतय्‌सं गं मतसे फलाम लँयु पति तयाः नं याये धुंकल। व छुं छुं यान्त्रिकरण ला खः, आंशिक रूपं जुल का। तर फुल्ली अटोमेटेड मेसिन सम्भवतः थन सुनानं चले यानाच्वंगु दइ मखु जुइ। न्यनाबलय् अयु पति न्यना। सेमी जक हे खः। सेमी खँय् नं अझ चाहिँ पुलांगु आउटडेटेड यान्त्रिकरण। छाय् धाःसा ह्युमन रिसोर्स म्यानेजमेन्ट उके जक हे याइ। छम्ह मनू खौ छ्यानाः गुलि ज्या याये फइ नि, मेसिनं ज्या यायेबलय् उकेयु 10 गुणा अप्वः याये फइ। यान्त्रिकरण समस्या नं खः। झीके यन्त्र मरु, मेसिनत मरु। सीप सःपिं दक्ष श्रमिक नं मरु झीके। छाय् धाःसा थ्व बजारीकरण मजुइ धुंसातिकिं उत्पादन कम जुइ, उत्पादन कम जुइ धुंसातिकिं पारिश्रमिक कम जुइ, पारिश्रमिक कम जुइ धुंसातिकिं मनूत चाहिँ विदेश वनेगु आकर्षित जुइ। झीथाय् न्हिच्छिया छम्ह श्रमिकयात जिं थौंका न्हिच्छि ज्या या वा, जिं छन्त 5000 ध्यबा बी धाये फुपिं दु ला? सुं हे मरु नि। सुथय् 6 बजेनिसें बहनी 6 बजे 12 घण्टा ज्या यायेबलय् जिं 5000 ज्याला बी धाल धाःसा अन याये फुपिं मरु। अय्‌जूगुलिं थ्व सीप सःपिं दक्ष जनशक्तित झीसं छ्यले हे फु मरु। थ्व नं छगू समस्या खः। बरु कतार, दुबई, कोरिया, जापान अन वनी अथवा भारत अन वनी, अन ज्या यानाः कमाइ यानाच्वंगु रेकर्ड नं दु। आः थौंकन्हय् ला समस्या मजुइ धुंकल। आः राजनीतिकरण जू थें जुइ, कुलमान जूबलय् तक मत नं उलि मवं धाल। आः थौंकन्हय् हितेन्द्र देव शाक्य वये धुंकाः मत यक्व हे यक्व हे वं धकाः धायेबलय् छुं वर्ष न्ह्यः तक ला अझ मत मरु कारणं नं चिकं उत्पादन याये समस्या खः। मतयु सेड्युल स्वया स्वया ज्या यायेमाःगु। व सेड्युल अनुसार मनूतयु समय मिले यायेमाःगु। थौंकन्हय् ला छुं सहज जुल। आः थुके मौलिक प्रविधिया धलखय् दुथ्याकाः सरकारया नीति व कार्यक्रमय् नं दुथ्याके मफु झीसं। सरकारयात थुइके हे बी फु मरु। नीति कार्यक्रमय् बजेट विनियोजन याकू मरु। झीगु थ्व मौलिक पेसा खः। थुइत संरक्षण यायेमाः, लोप जुइन, संकटय् वने धुंकल धइगु पति विषय झीसं थुइके हे बी फु मरु। सहुलियत दरं नं ऋण कयाच्वंगु मरु। छाय्‌धाःसा ऋण कयाः ज्या यायेगु झीगु चलन हे मरु। गुलि ध्यबा दु उलि जक यायेगु। रिस्क हे कायेगु मखु धइगु पति नं दु। माग व आपूर्ति असन्तुलन जिं न्हाचः धाये धुन। अले थ्व व्यवसाय सञ्चालन यानाच्वंपिं एन्टरप्रेनर्सतय्‌त सम्बन्धित खलः पुचः गुथिपाखें नं उलि प्रोत्साहित यानाच्वंगु मरु। प्रोत्साहित यायेगु पति कार्यक्रमत यायेमाःगु, क्षमता विकास यायेगु पति कार्यक्रम यायेमाःगु, सिप विकास यायेगु पति कार्यक्रमत चाहिँ यायेमाःगु थें च्वं। व यात धाल धाःसा अझ आकर्षित जुइगु खः। तर जुयाच्वंगु मरु। थ्व नं छगू कमजोरी खः। थ्व झीसं ल्यंके मफुगु पति विषय। न्हू न्हू प्रविधि, व्यवस्थापन, सिपय् अद्यावधि नं याये मफु, अपडेट याये मफु, व्यावसायिक शिक्षा नं अभाव झीके, छाय्धाःसा बाज्यां छु यात, जिं नं व हे याये। जिमि बाःनं छु यात, जिं नं उलि हे जक यायेगु जक सल का। आः जिं न्हू ढंगं गय् यायेगु धइगु मसः। अध्यापकदिके याये मसः। उजुलिं नं लिउने लाःगु खः। राष्ट्रिय व अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध नं मरु झीके। विदेशय् च्वंपिं व्यवसायीतय्सं गय् यानाः ज्या यानाच्वन धइगु नं सम्बन्ध मरु। कृषि क्षेत्रय् इजरायल नाप सम्बन्ध दु। कृषि क्षेत्रय् हल्यान्ड नाप सम्बन्ध दु, कृषि क्षेत्रया सवालय्। तर तुचिकंया विषयलय् मरु। आःतक यानाच्वंगु जिं मखना। सुं दुसा धयादिसँ नि, नेपालभरि च्वंपिं झी मानन्धरत थुलि हे खः व्यवसायीत। जि हल्यान्ड नाप समन्वय यानाः तुचिकं उत्पादन यानाच्वंगु दु धाइपिं सुं दु? मरु। डाटा संकलन यानाबलय् मवः। खैर। आः थ्व दक्व समस्या जक जुल। समस्याया उपाय नं थन जिं थुकथं तया। 1 नम्बरय् उत्पादन व बजारीकरणया समाधानया उपाय छु, समस्याया समाधानया उपाय। तुचिकंया गुण प्रचार यायेगु दकलय् पहिला। तुचिकं थ्व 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 रूपं आवश्यक खः। झीसं तुचिकं हे माः, गुणस्तरीय चिकं धयागुपति प्रचार यायेगु। मनूतय्त जब दिमागय् ए धयागुपति जुइ नि, का ठीक जू का। न्याम्ह मध्यय् छम्ह मनू ला न्याइ जुइ नि, थिकेगुपति चिकं। जि स्वास्थ्यप्रति सचेत, जि स्वस्थ जुइमाः। विजय लामायात छकः निं हयेमाल का। मुटु चाहिन्छ मुटु धयागुपति प्रचार। तर वय्कलं सूर्यमुखी चिकनय् यानाबिल का। तुचिकनय् यायेमाः। झीगु मौलिक प्रविधि उत्पादन जूपति विजय लामायात हयाः मुटु चाहिन्छ मुटु। नुगलय् छुं हे जुइ मखु धाःगु का। हार्ट एट्याक जुइ मखु धाःगु जू वय्कलं सूर्यमुखी चिकं नल कि। अज्याःगुपति प्रचार चाहिँ झीसं यायेमाःगु खः। झीगु तुचिकंयागुपति गुण प्रचार यायेमाःगु खः। स्वास्थ्य ख्यलय् तुचिकं मेमेगु स्वयां बांलाः धयागुपति प्रमाणित जुइगुपति प्रचारत झीसं याये फत धाःसा थुकिया माग अप्वइ, माग अनुसारया उत्पादन जुइ खः। बजारय् आयातित दौं भाःया चिकं वःसां उगु उत्पादनलिसे प्रतिस्पर्धा यानाः गुणस्तरीय चिकं दय्केगु। झीगु थःगु हे गुणस्तर का, जस्तो जुजुधौ ब्रान्डिङ यानाच्वंगु दु वय्कःपिन्सं। थौंकन्हय् भतिचा व समस्या वयाच्वंगु जुल। न्यापकिन पेपर वल, टिस्यु पेपर वल धयागुपति विषय। व जिं स्वयेबलय् डिमेरिट थें च्वं का व। डिमेरिट थें च्वं। व व्यवसाय धराशायी यायेगु लागि वःगुपति चाहिँ छगू षड्यन्त्र थें च्वं जिं स्वयेबलय्। आः झीसं धौ न्यायेबलय् धौ 1 लिटरया 150 रुपियाँ, 150। जुजुधौ न्यायेबलय् धौ ला धौ हे खः नि, 275 पुलेगु, 150 गन, 275 पुलेगु गन। तर मनूतय्सं पू, जुजुधौ न्या, छाय्धाःसा जुजुधौ सा, स्वास्थ्यकर खः, बांलाः धयागु लाः। तुचिकं नं व किसिमं चाहिँ झीसं प्रचार यायेमाल का। आः थ्व चाहिँ पिने बजारय् वःगु चिकं थज्याःगु, तुचिकं थज्याःगु, अय्जूगुलिं झीगु थिके, अय्जूगुलिं न्यायेमाःगु धयागुपति विषय चाहिँ झीसं चाहिँ थुइके फत धाःसा जिं स्वयेबलय् अझ नं छुं छुं थुके चाहिँ सम्भावना दइ, समाधानया उपाय खः। निर्वाहमुखी घरेलु उद्योगयात तुचिकंयात पूर्ण रूपं व्यावसायिक दय्केगु। पूर्ण रूपं व्यावसायिक दय्कल धाःसा बजारय् वःगुपति मेमेगुपति चिकं नाप प्रतिस्पर्धा याये फइ। मास भोल्युम प्रोडक्सन जुइबलय् चाहिँ प्रतिस्पर्धा याये फइ। किसिलिसे किसि हे ल्वायेमाल, छुंलिसे छुं हे ल्वायेमाल का। दुगुलिसे दुगु हे ल्वायेमाल। दुगुलिसे किसि ल्वानाः गुबलें दुगु त्याइ मखु। धायेबलय् मास भोल्युम नाप प्रतिस्पर्धा यायेगु खःसा तुचिकंया मास भोल्युमया प्रोडक्सन हे मरु झीके। व नं छगू यायेमाःगु दु। उके पुँजीया अभाव जुइफु, लगानीया समस्या जुइफु, बजार अन्तर्राष्ट्रिय रूपं चाहिँ अभाव जुइफु, व सम्बोधन जुइगुपति गोष्ठीत थज्याःगुपति पटक पटक जुइमाल। थन केन्द्रीय मानन्धर संघ जक मखु, थ्यूपति गुथि नं यायेमाल, व्यवसायीतय्सं नं याये ज्यू, थ्यूपति नगरपालिकां नं याये ज्यू। आः छाय्धाःसा नगरपालिका स्थानीय सरकारं ला तप्यंक झी नाप स्वाःगुपति विषय खः। थज्याःगुपति यायां वनीबलय् जिं स्वयेबलय् समाधान जुइ। एकीकृत व्यवसाय सञ्चालन विधि छ्यलेगु, न्हाचः धायेधुन, इन्टिग्रेटेड तुचिकंलिसे सम्बन्धित मेगु ज्या स्वाकेगु अथवा सम्पर्क तयेगु, खौ छ्यलाः दाना उद्योग सञ्चालन यायेगु नापया समन्वय यायेगु, फुसा झीसं यायेगु, मफुल धाःसा झी नाप कन्ट्र्याक्ट यानाः ज्या यायेगु। खौ नं गनं मवन धायेबलय् अन उत्पादन जू ठ्याक्क। अले तू नं झीसं हे उत्पादन यायेगु। तू उत्पादन यायेत थाय् दय्काः, पकेट एरिया दय्काः सरकारं ध्यबा कयाः नं याये ज्यू जुइ। छगू टिम दय्के माल। कृषि ज्या यानाच्वंपिं मात्र समन्वय याये माल, अथवा समन्वय कन्ट्र्याक्ट याये माल। व यानाः यात धाःसा ला इन्टिग्रेटेड जुइ जुइ। इन्टिग्रेटेड बिजनेस जुल कि नं छुं छुं भतिचा झीसं थुइत म्वाका तये फइ। तुचिकनय् अखाद्य ज्वलं ल्वाका मछ्याना धयागुपति विषय व भ्रम झीसं न्हंके माल। थ्व भ्रम मखु, थ्व चाहिँ गलत भ्रम जुयाच्वन, झीसं थ्व यानागु मरु धइपति मनूतय्त थुइके बीमाः। गुणस्तरीय तू स्वदेशय् उत्पादन यायेत याकेत सरकारया कृषि मन्त्रालय नाप समन्वय यायेगु, कृषकमुखी उत्पादनय् बः बीगु, अले पुचः तयार यायेगु, छगू टिम तयार यायेगु, व नं सम्भावना दइ। जोखिमयुक्त व फोहोर ज्याया भ्रम। ठीक जू का, ज्या यातले चाहिँ फोहोर हे लं फी का। अन चाहिँ म्वःमि ल्हुइ धुंकाः ला टाई सुट फिनाः ला पिहां वये ज्यू ज्यू नि छुं कार्यक्रमय् वयेत, मखु ला। व किसिमं नं थुइके माल का। फोहोर ज्या याइपिं धायेवं 24 घण्टा फोहोर जुइ ला मखु नि। ज्या यातले फोहोर का। कृषि ज्या नं फोहोर खः नि, मखु ला। अझ खड्गी समुदायया ला ज्या ला झन हे फोहोर खः। वय्कःपिन्सं मज्जां यानाच्वंगु दु ला ज्या। झीसं छाय् त्वःतेगु धइगु विषय खः। मेमेगुपति पेसा व व्यवसायलय् आकर्षित जूसां नं वय्कःपिन्त नं स्वाकेगु थुके। छगू ला सक्रिय पुँजी दइ, मेगुपति निष्क्रिय पुँजी दइ। छिं सेयर मार्केटय् लगानी यायेगुपति ला सक्रिय पुँजी मखु नि। छिं आइपिओ लगानी याइ, एफपिओ लगानी याइ, सेकेन्डरी मार्केटय् ज्या याइ, अथवा डेरिभेटिभ्स मार्केटय् ज्या याइ, व नं सक्रिय पुँजी मखु, निष्क्रिय पुँजी खः। थन जिं उत्तम दाइ खनाच्वना बनेपाय्, वय्कःपिन्सं निष्क्रिय पुँजीत यक्व सञ्चालन यानाच्वंगु खना। झीसं तुचिकंया लागि, तुचिकं उत्पादन यायेगु लागि, बजारीकरणया लागि ठीक जू का, जि मलाः, जि छाय् धाःसा जि सञ्चार क्षेत्रय् जि न्हिच्छि ड्युटी यायेमाः, जि कलेजय् ब्वंकेमाः, जि मलाः। तर जिं जिगुपति जगेडा पुँजी निष्क्रिय रूपं सञ्चालन ला याये जी जुइ नि। ठीक जू का, थन एन्टरप्रेनर्सत चाहिँ सहभागी जुयाच्वंगु दु। वय्कःपिन्सं चाहिँ सक्रिय पुँजी सञ्चालन यानाच्वन। सक्रिय पुँजी सञ्चालन याइपिन्थाय् झीसं थप याये जी जुइ नि। धायेबलय् झी समुदायलं समुदायगत रूपं हे सक्रिय व निष्क्रिय पुँजीया वर्गीकरण यानाः थुइत चाहिँ छगू थासय् हयाः लगानी यायेगु खःसा मास भोल्युम प्रोडक्सनय् चाहिँ सम्भावना दयेफु। पुँजी अभाव जूगु खःसा व नं सम्भावना दइ। झीसं सेयर निष्कासन यायेगु का, आइपिओय् लगानी यायेगु का, थ्व न्हू हे व्यवसाय सुरु यायेगु का, व नं याये फइ। सःपिं व स्यूपिं दक्ष श्रमिकपिन्त श्रम ऐन कथं सुविधा बियाः ज्या याकेगु। व जुल धाःसा आकर्षित जुइ। छन्हु वइ, कन्हय् खुन्हु वइ हे मखु, छाय् धाःसा भ्वय् वनेमाः वं। कंस खुन्हु मलाः हं, प्यन्हु खुन्हु वइ। अले छाय् ले धाल धाःसा, व त्यानु ला धाल, फोन हे मलं। अज्याःगुपति समस्या दु श्रमिकतय्के झीथाय्। छाय् धाःसा ध्यान मरु। तर श्रम ऐन अनुसारं खः तक धाल धाःसा वय्कःपिन्त बियु सुविधा नं बिये फइ जुइ, वय्कःपिन्त ज्या नं ह्युमन रिसोर्स म्यानेजमेन्ट नं याये फइ जुइ नि। व किसिमं नं याये माली जुइ, व नं सम्भावना दइ। विद्युत अभाव ला मरय् धुंकल, थ्व विषय प्रवेश हे मयाये। मौलिक प्रविधिया धलखय् दुथ्याकाः सरकारया नीति कार्यक्रमय् नं तकेगु, बजेटय् विनियोजन याके ज्यू थौंकन्हय्। लोपोन्मुख व्यवसाय धयुपति चाहिँ शीर्षक छगू दय्कल धाल धाःसा स्थानीय सरकारं, पालिकां, गाउँपालिकां, नगरपालिकां, महानगरपालिकां ध्यबा काये ज्यू। शीर्षक हे दु। मौलिक धायेमाल का उके। थुके चाहिँ सुविधा हे खः नेपाल सरकारया। सहुलियत दरया ऋण नं काये ज्यू केन्द्र सरकारं, प्रदेश सरकारं नं काये ज्यू। स्थानीय सरकारं ला मौलिक प्रविधि संरक्षण धयु शीर्षकय् नं ध्यबा काये ज्यू। उकिया लागि दर्ता याना वनेमाल। दर्ता याःगुपति जक मखु, प्याकेजिङ नं वनेमाल। प्याकेजिङ जक मखु, गुणस्तर नं छकः प्रयोग याके वनेमाल। वल जुल धाःसा चाहिँ जिं स्वयेबलय् थ्व अझ नं सम्भावना दइ। गुथि खलः पुचलं व्यावसायिक रूपं हःपाः बियु कार्यक्रमत यायेगु टाइम टाइमय् यायेमाः। गबलें गबलें का थ्व फलानाम्ह उत्कृष्ट व्यवसायी धयुपति यायेगु, मेगु वर्षय् मेम्ह उत्कृष्ट व्यवसायी यायेगु, प्रोत्साहित यायेगु, समाजय् चाहिँ थ्वं यानाच्वंगु ठीक जू धयु हिसाबं पुरस्कृत यायेगु, सम्मान यायेगु, अथवा क्षमता विकासया तालिमत सञ्चालन यायेगु, सिप विकासया तालिम सञ्चालन यायेगु, अन्यो अन्यो कार्यक्रम चाहिँ झीथाय् संस्थां पटक पटक यात धाल धाःसा नं प्रोत्साहित जुइ थें च्वं। न्हू न्हू प्रविधि, व्यवस्थापन, सिपय् अद्यावधि, व्यावसायिक शिक्षा, राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय व्यवसाय नाप सम्बन्ध दय्केगुपति कार्यक्रमत यायेगु लागि चेम्बर अफ कमर्स, अले उद्योग वाणिज्य संघ नाप स्वाकेगु। उपसमिति स्वाकूसां ज्यू, सक्रिय रूपं मफुसां साधारण सदस्य जक जूसां नं ज्यू। अले वय्कःपिन्सं विदेशय् च्वंपिं व्यवसायीत नाप युपति इन्टरेक्सन याकेगु, जोडे याकेगु। व यात धाल धाःसा नं सम्भावना दइ जुइ झीगु थ्व व्यवसायया लागि। आः थ्व दक्व दक्व धाःसां नं आः थथें याये फयुपति विषय चाहिँ छु धाःसा प्रारम्भिक रूपय् निर्वाहमुखी व्यवसाय यानाच्वंपिं उत्पादन केन्द्रीकृत यानाः बजार व्यवस्थापन यायेगु। गथे कि थन झी थौं थन डाटा कलेक्सन यानागुपति मध्यय् 25 म्ह व्यवसायीत दु। 25 म्ह व्यवसायीतय्‌गुपति उत्पादन छगू निकायय् दय्‌काः वय्‌कःपिनि उत्पादन छथाय् हयेगु, अले उइत लेबलिङ यानाः बिक्री यात धाल धाःसा ला व नं छगू तत्कालय् याये फइगुपति सम्भावना, तःधंगु पुँजी खँय् यंके फइगु सम्भावना। गथे झीगुपति दुरु फ्याक्ट्री याइ, दुरु नेपाल सरकारं यानातःगु दु व, नेपाल डेरी। चिकंयागु नं अन याये ज्यू नि। आः इत कम्युनिटी सुरु यायेगु का। लिपा चाहिँ स्थानीय सरकारं अपनत्व याइ जुइ। स्थानीय सरकारयापिं प्रतिनिधि नं दु थन। प्रदेशय् नं झी मनूत दु थ्व पटकय्। संघीय सरकारय् नं दु झी मनूत। अनयागुपति लबी याये फत धाल धाःसा जिं स्वयेबलय् तत्कालय् याये फइगुपति विषय बजार व्यवस्थापनया सवालय् थ्व चिचिधंपिं निर्वाहमुखी व्यवसायीतय्‌गुपति उत्पादन छथाय् हयेगु, व छथाय् हयाः उइत लेबलिङ, प्याकेजिङ यानाः मियाः छगू ब्रान्ड दय्‌काः ध्यबा तयाः बिल धकाः धाल धाःसा वय्‌कःपिनिगु रोजगार नं सिर्जना जुल, उद्यमशीलता विकास जुल, एन्टरप्रेन्योरसिप डेभलपमेन्ट, अले बजार व्यवस्थापन नं जुल, ब्रान्ड नं जुल, झीगु समुदाययागुपति झीगु गर्व नं जुल, झीगु पुर्खौली व्यवसाय संरक्षणयागु अभियान नं जुल। व याये फत धाःसा जिल। मिले जुतले पुँजी केन्द्रित यानाः सक्रिय व निष्क्रिय पुँजी वर्गीकरण यानाः तुचिकं उत्पादन सञ्चालन यायेगु, उकिया निंतिं थप सल्लाह यायां वनेमाली। आः दकलय् लास्टय् यक्व हे ताहाकः जुल। थ्व कार्यपत्र अथे जुइगु खः, छिपिंसं भतिचा धैर्य यायेमाली। थन स्वस्थ दाँत, कपाल, छालादेखि पाचनको लागि तोरीको तेल धाःगुपति छगू न्युज वयाच्वंगु दु। थ्व चाहिँ गनं वःगु धाल धाःसा हेल्थ आवाज धाःगुपति छगू न्युज पोर्टलं वःगु। थनयागुपति न्युजयात झीसं अप्वः प्रचार प्रसार यायेमाल। आः ला न्युज पोर्टल ला थःगु थासय् दु। झीके थःके ल्हातय् ल्हातय् सोसियल मिडिया, मोबाइल, न्यू मिडिया दउ कारणं छिं फेसबुकय् जक प्रचार याःसां नं गाः। थौंकन्हय् ला चाहिँ टिकटकं प्रचार जुइ दकलय् अप्वः। भिडियो दय्‌काः, 5-6 सेकेन्डया भिडियो दय्‌काः प्रचार यायेबलय् उकिं बजार। छिगुपति, थौंयागुपति वसः न्हून्हूपति फेसन गनं वल धाल धाःसा टिकटकय् स्वयाः अनलाइन बिजनेस जुइ थौंकन्हय्। छिपिंसं नं याये ज्यू अज्याःगुपति, झीसं नं याये ज्यू, झी सकलेंसिनं याये ज्यू। हस्, सुभाय्।